गो मुखड़ा गायब तो रात बीत जाए, लेकिन अंतरा यादें नहीं तो अंतरा कैसे गाए? ढेर गाना बा शब्द भोर पड़ जाला हमरा। हाँ हाँ बिल्कुल बिल्कुल। हाँ कि तोरा लेखा 10 गो घुमाइले हम कि धमकी देखै जाके दोसरा से आ डर नहीं लागेला छोकरा से। ई गाना भी ट्रेंड करता है हमार और अनुपमा दी के फरमाइश बा। मजा आ गया हमरा सुन के, ये आपके लिए गाएंगे कि धमकी देखै जाके दोसरा से आ डर नहीं लागेला छोकरा से कि आज दिल टूटी तो अकाल काम खत्म कि आज दिल टूटी तो अकाल काम खत्म। मास्टर बिपिन चाचा के तरफ से आशीर्वाद कि तोरा लेखा 10 गो घुमाइले हम कि तोरा लेखा 10 गो घुमाइले हम। अरे धमकी देखै जाके दोसरा से डर नहीं लागेला छोकरा से कि आज दिल टूटी तो काल काम खत्म कि आज दिल टूटी तो काल काम खत्म कि तोरा लेखा 10 गो घुमाइले हम कि तोरा लेखा 10 गो घुमाइले हम। ओहो अरे जी ओहो जल्दी गाए के बाद ऐसे ढेर कुछ ना बोले, सीधे सीधे अपन हिट हिट गाना गाए कि खाना पीना ना बनौले पड़ू भोर ही से मुंह लटकौले पड़ू। अरे खाना पीना ना बनौले पड़ू भोर ही से मुंह लटकौले पड़ू। कि काहे बेचैनी में मारू करे जा देखल न जाला तड़प तड़प। काहे बेचैनी में मारू करे जा देखल न जाला तड़प तड़प। एक गो मुखड़ा गाय बाप दिहला दरदिया सैया दोनों तरफ रगड़ी ले लेके परा रगड़ी ले लेके परा। रखाई जवनिया मन में जे कहना सवार रही राजा जी सवार रही राजा जी।
अच्छा अनुपमा दी आप आ जाइए आपका नंबर है। अच्छा हाँ ठीक बा एगो उड़ाए ला ले ली सुंदर सा मुखरा ढेर लोग कलाकार बा तो जबरदस्ती गायला से कोनो फायदा बा खूब सुंदर टाइम मिल गल दुगो गा लेनी ढेर आशीर्वाद भी और मिल गल ढेर